श्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। श्री स्वस्थानी, हे आदिशक्ति, हे उद्धारिणी माता। हे स्वस्थानी, हे आदिशक्ति, हजुरलाई कोटि नमस्कार। ॐ जः ल्हाः यानाः सुकुन्दा च्याकाः, पाय् च्याकाः, सिन्हः तिकाः, स्वां छायाः, किगः तिनाः, फलफूल छानाः, नैवेद्य छानाः, दक्षिणा छानाः, हलिमलि न्ह्यःने तयाः, ल्हाः निपां मिलय् यानाः श्री गणेशयात ज्वजलपा। श्री स्कन्दकुमारयात ज्वजलपा। श्री सरस्वतीयात ज्वजलपा। श्री महादेवयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरयात ज्वजलपा। श्री स्वस्थानी परमेश्वरयु जय। ॐ श्री शंखनाद सूत्रकार डाक्टर श्री अष्टराज विरचित श्री स्वस्थानी परमेश्वरयु बाखंयु 31गू अध्याय सुरु जुल। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। हे स्कन्दकुमारजु, चन्द्रावतीं थःत गथे गथे जुल, वसपोलं नं श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत गथे यानाच्वना धकाः कनाबिज्याःगु खँ न्यने धुन। आः हाकनं श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु बाखं कनाबिज्याहुँ धकाः अगस्त्य मुनिजुं धयाबिज्यात। स्कन्दकुमारजुं धयाबिज्यात, हे अगस्त्य मुनिजु, ध्यान तयाः भक्तिभावं प्रेमभावं स्थिर चित्त यानाः बाखं न्यनाबिज्याहुँ। आः जिं राजमाता गोमयजुं नं थःम्हं गथे यानाः श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत च्वना धकाः कनाबिज्याःगु बाखं कने धकाः धयाबिज्यात। रानी चन्द्रावतीं थःम्हं भोगय् यानाबिज्याःगु खँ व श्री स्वस्थानी परमेश्वरयागु व्रत च्वनागु खँ कंगु न्यने धुंकाः मनमनं हे श्री स्वस्थानी परमेश्वरी लुमंकाः आनन्द ताय्‌काः राजमाता गोमयजु अजःगु गति जुयाः उलिमछि दुःख सियाः नं अजबलय् हे नं श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत च्वने फत। हे चन्द्रावती, छ धन्य धयाबिज्यात। आः जिं थःम्हं नं गथे दुःख सिया, अले जि श्री स्वस्थानी परमेश्वरयु व्रत च्वनाः थौं थथे दुःखं पार तरे जुल। थ्व यथार्थ खँ कने धकाः कनाबिज्यात। अले न्हापां श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय धयाः जयकार यानाबिज्यात। नवराज परदेश वने धुंकाः छ नं थःछेँ वन। जि यँतय् का फ्यनेगु, कुति वायेगु आदि ज्या यायां दुःख सह यानाच्वना। छन्हु सप्तऋषिपिं बिज्यात। वसपोलपिन्सं श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वनेगु विधि विधान कनाबिज्यात। वसपोलपिन्त ग्वाः भपिकासां पाहां याये धकाः ग्वाःकाः वंतले लिहां बिज्यानातल। अले मन म्हाइपुल। बँ पुये धकाः स्वयाबलय् पिर्काया तःलय् न्हय्‌गः लुँयागु कौ खन। उकिं श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु व्रत च्वनेत माःमाःगु सामोत ज्वरय् यानाः पुष शुक्ल पुन्हिनिसें पवित्र शुद्ध जुयाः लुसि द्यनाः म्वःल्हुयाः मध्याह्न न्हिनय् महादेव पुजा यानाः बहनी श्री स्वस्थानी परमेश्वरीया बाखं कनाः बाखं न्यंपिं मदयाः यं ईं कुइयात बाखं न्यंका। छन्हु ग्वथाला मस्तय्‌सं हे गोमा बजे, उइनिं थें छु हाला बिज्यानागु तक्क नं धाल। अमित श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु बाखं थुइक कनाः व्रतया खँ नं कनाः अनंलि व मस्त न्हिं न्हिं बाखं न्यं वल। अनं माघ शुक्ल पुन्हि वल। न्हिनय् महादेव पुजा यानाः बहनी श्री स्वस्थानी परमेश्वरीया बाखं कनाः श्री स्वस्थानी परमेश्वरीया हे आरती हालाः बाखं पाः हलिमलि इनाः अनं मनं तुना तइगु इच्छा पूरा जुइमा धकाः प्रार्थना यानाः श्री स्वस्थानी परमेश्वरीयात अर्घ बियाः श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत सिधःगु प्रसाद कयाः पालं यानाः अनं श्री स्वस्थानी परमेश्वरीया भजन कीर्तन गुणगान यानाः चच्छि जागराम च्वने धकाः च्वना। अथे च्वनाच्वनाबलय् नवराज थ्यंकः वल। नवराजं छु यानाच्वनागु धकाः न्यन। श्री स्वस्थानी परमेश्वरीयागु व्रत च्वनागु धकाः दक्वं खँ कनाः श्री स्वस्थानी परमेश्वरीया प्रसाद बियाः नये त्वने याका। अले छं बौयागु छु खबर लुल धकाः न्यना। वसपोल सिमा कुतुं वयाः मरुगु जुयाच्वन धकाः कन। तसकं मन ख्वल, शोक जुल। नवराजं शोक याना बिज्याये मते धकाः अनेक तरहं हेकुसें बल्ल बल्लं धैर्य यानाः श्री स्वस्थानी परमेश्वरयागु नाम कीर्तन भजन यायां खँ हाल। श्री स्वस्थानी परमेश्वरयागु नाम कीर्तन भजन याउ नं आरती हाला। अले खुसि वना। थःत माःमाःगु दक्व श्री स्वस्थानी परमेश्वरयाके फ्वना। वसपोलयात थथे लुमंका, हे निरञ्जन, हे निराकार, हे परमेश्वरी, हे भगवती, हे आदिशक्ति, हे योगमाया, छपिनिगु आदिशक्तिं हे त्रिदेव, ब्रह्मा, विष्णु, महेश्वर दत, त्रिमूर्ति दत। छपिनिगु आदिशक्तिं हे सरस्वती, भगवती, महाकाली त्रिशक्ति दत। प्राणी दक्वसिगु हृदयय् नं पाप व पुण्ययागु साक्षी जुयाः बास यानाः च्वना बिज्याःम्ह हे त्रिलोकपति, हे महामाया, हे योगमाया, हे भगवती, हजुरयात कोटि कोटि नमस्कार। ब्रह्मा, विष्णु, महेश्वर, सरस्वती ऋषिपिं, द्वःछि म्हुतु प्वाः दुम्ह शेषनाग आदि सुनानं छपिनिगु बयान याये मफु धाःसा जिं छु बयान याये फइ? छपिं महादेव, महादेवीया हे द्यः खः। संसारय् दक्वसिबय् तःधंगु धर्म हे छपिनिगु धर्म खः। दक्व तीर्थ मध्ये तःधंगु तीर्थ नं छपिं हे। महाकालया नं काल नं छपिं हे। हे श्री स्वस्थानी परमेश्वरी, हजुरयात कोटि कोटि नमस्कार धकाः नमस्कार यानाः स्वां खुसियात लःल्हाना बिया। थुखे नवराज नं म्वःल्हुया वल। श्री स्वस्थानी परमेश्वरी कृपां वयात नं म्वःल्हुया च्वंबलय् हरिहरं दर्शन बियाः जुजु जुइमा धकाः वरदान ब्यूगु खँ जितः कन। अनं व लावण्य देशय् वन। थथे झीत श्री स्वस्थानी परमेश्वरी व हरिहर द्यःपिन्सं कृपा तया बिज्याःगुलिं थौं झीगु थ्व बांलाःगु अवस्थाय् थ्यन। श्री स्वस्थानी परमेश्वरी याकनं हे तुरन्त हे फल बिया बिज्याइम्ह द्यः खः। वसपोल थें तःधंम्ह द्यः सुं नं मदु। वसपोलया भक्तिं थ्व लोकय् सुख सुविधा आनन्द प्राप्त जुइ धाःसा परलोकय् परम गति दइ, कैलाशय् बास लाइ। अथे जुयाः सदां झीसं जीवनभर श्री स्वस्थानी परमेश्वरया भाव भक्ति यायेनु। हे लावण्यवती, हे चन्द्रावती, आः मेगु खँ ल्हाये, व छु धाःसा झी भित्री छेँयागु खँ, दरबारया नं खँ। छेँ भिनेत बांलाःगु शील स्वभाव दुपिं मिसात दये हे माः। चन्द्र सूर्यया जः नं संसार न्ह्याइपुइ थें जुइ। छिपिं निम्ह तताकेहेँ मिलय् जुयाच्वँ। जुजु नवराजया सेवा यानाः वसपोलयात माःथाय् हप्पा बियाः माःगु ग्वाहालि यानाः राज्य थामय् यानाः जीवन कटय् या। थुकथं दक्व धायेमाक्व धयाः बीमाःगु शिक्षा बिया बिज्यात। आः जिं कुबिया च्वनागु दक्व अभिभारा नं छिमित धकाः जिम्मा नं बिया बिज्यात। चन्द्रावतीयात राजमाता गोमयजुं धुकूयागु ताजप्वाँय् लःल्हाना बिज्यात। अले लावण्यवती व चन्द्रावती निम्हस्यां नं छःपिनिगु कृपां थौं थुगु बांलाःगु गति दत। छलपोलं नं धया बिज्याः थें याये धकाः राजमाता गोमयजुयात निम्हस्यां नं चरणय् भाग्य याना बिज्यात। वसपोलपिं लावण्य देशय् आनन्दं च्वना बिज्यात। हे अगस्त्य मुनिजु, श्री स्वस्थानी परमेश्वरया अनन्यान्य यक्व बाखं थौं तक लच्छि बाखं कने धुन। थ्व बाखनय् न्हापां पार्वतीं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। अनं गंगां थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। अनं प्यम्ह नागिनीत, शंखचूड नागया मिसा हिरावती, रत्नचूड नागया मिसा रत्नावती, कृपादत्त नागया मिसा मृगावती व घार्तराष्ट्र नागया मिसा मदनावती। थुमिसं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वनादिल। अनं गोमयजुं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। अनं वरुणपुरया लँय् जंगलय् स्वर्गया अप्सरापिन्सं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। अनं साल नदीं नं स्वर्गया अप्सरापिन्सं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। वसपोल अप्सरापिं नाप चन्द्रावतीं नं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वना बिज्यात। श्री स्वस्थानी परमेश्वरया बाखं सारासिनं छेँय् छेँय् कनाच्वंगु दु। हे अगस्त्य मुनिजु, मन पवित्र निर्मल यानाः, मनंनिसें विश्वास यानाः, श्रद्धा भक्ति यानाः, चित्त शुद्ध यानाः, एक चित्त एक ध्यान यानाः प्रेमं थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत सु च्वनी, उइत अवश्य हे मन इच्छायागु पुरे जुइ। अले श्री स्वस्थानी परमेश्वरया व्रत च्वने मलाःसां मफुसां थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरया बाखं सुनां कनी, थ्व बाखं सुनां न्यनी, उइत नं तःधंगु पुण्य दइ, तःधंगु फल दइ। अले थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरी व्रत व बाखं सफू किताब सुयागु छेँय् तया तइ, व छेँय् भूत प्रेतं नं दुःख बी मखु, नवग्रहं नं दुःख बी मखु, अकाल मृत्यु नं जुइ मखु, रोग, शोक, दुःख, दरिद्र नाश जुयावनी, सुख शान्ति दयावइ। सुनां थ्व श्री स्वस्थानी परमेश्वरीयात हेला याइ, उइत चन्द्रावतीत सिबय् नं अप्वः दुःख जुइ। म्वाःमदुगु पंगः वइ, दुःख कष्ट जुइ, दरिद्र जुइ। अथे जुयाः पुस माघं जक मखु, श्री स्वस्थानी परमेश्वरीया सदां सेवा यायेमाः, भक्ति यायेमाः, गुणगान यायेमाः, कीर्तन यायेमाः, नाम संकीर्तन यायेमाः, भजन यायेमाः, आरती यायेमाः धकाः स्कन्द कुमारजुं अगस्त्य मुनियात कना बिज्यात। श्री स्वस्थानी परमेश्वरी मांयागु जय। स्कन्द पुराणे केदारखण्डया माघ महात्म्ये अगस्त्य मुनिजुया न्ह्यसःया लिसलय् स्कन्द कुमारजुं कना बिज्याःगु श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत बाखनय् चन्द्रावतीं श्री स्वस्थानी परमेश्वरीया व्रत व बाखं वर्णन यासें 31गू अध्याय क्वचाल। थौंनंनिसें लच्छियागु स्वस्थानी व्रत व बाखं क्वचाल। श्री स्वस्थानी परमेश्वरीया जय। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। तुं सिन्हय् म्हस्यूगु दिव्य वर्णम्ह, स्वंगः मिखाम्ह, प्यकला दुम्ह, बलि स्वां थें हे झलमल ख्वाःम्ह, सिंहासनय् विराजमान जुया बिज्याइम्ह, श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। स्त्रीमातका बिचय् च्वना बिज्याइम्ह, थीथी अलंकार तिया बिज्याइम्ह, खड्ग चर्म नीलोत्पल ज्वना बिज्याइम्ह, आदिकालं प्रकट जुया अनन्त जुया बिज्याइम्ह, श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। सकल प्राणीपिनिगु उद्धार याना बिज्याइम्ह, जिमित नं उद्धार याना बिज्याहुँ। तन मन वचन दुनुगलंनिसें छपिन्त जिमिगु कोटि प्रणाम। श्री स्वस्थानीया आरती याये, श्री स्वस्थानीया आरती याये। आः स्वस्थानी राग खतं थ्व स्वस्थानी परमेश्वरीया भजन। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइम्ह। श्री स्वस्थानी हे परमेश्वरी, संसारयात उद्धार याइम्ह। जय।